मरद का करत न। इतना रात हो गइल बा लेकिन अभी अब तक ले 8-9 बजे लागल। आई गोइल बा न सुबह ही के कहूँ कि हम 6 बजे 4-5 बजे 6 बजे चल आइब। 8-9 बजे लागल। हमार जीव धक धक एकदम करता, करेजा निकलता कि का हो गइल बा, कहाँ बाड़न आवत नहीं खन। हे भगवान सब कुछ कुशल मंगल रखी, हमार मर्द के सलामत रखी है, घरे आ जस बढ़िया से। ये जी जल्दी आ जाई, कहाँ बानी। कर हेजी तकतली हैं कहाँ रहनी है जितने बेर ले कहाँ नहीं हाँ हाँ। अरे ठेकेदार का 2 घंटा अधिक काम रहा 6 बजे छुट्टी वाला 2 घंटा अधिक तो कहते 2 घंटा के काम बा कौन न जाए। अच्छा रवे 2 घंटा का अधिक काम रहला, रवे 2 घंटा का अधिक काम रहला, रवे 2 घंटा का काम रहला। होय देखो हो रवे 2 घंटा का अधिक काम रहला। सबकर मर्द पहले ही चले रवे खातिर 2 घंटा अधिक काम रहला। ठेकेदारवा कहता कि नहीं तुम 2 घंटा कितना मर्द चिंता हमर बाटे कि अभी अब तक हमर मर्द आइल ना तोरे दुगला, लेकिन तोर ला सब बाटे लगल अथु करे कुकुर मेहरारू को कोनो चिंता बा कि हम मेहरारू चिंता करते कि ना करते घरे चली से सर से करा कि ना सर से करा करी हैं। वो 2 घंटा काम के गण मारो हम ना करी 2 घंटा काम, लेकिन टाइम से अपने घरे आब कि नहीं पैसा दे ही ठेकेदार पैसा काहे ना देही। ओके भाई हमर मेहरारू घरे अकेले भी हम जाता नहीं अकेले ओके दुकले ओके पेटवा बात करही करे बा काहे के पेटवा एगो पेट बा हमर पेट बा हैं। मैं मर्दा का रोज चली उतरे 6 बजे रोज चली आता नहीं 6 बजे। ओए हां तो तू कह देले बड़ी रे चलो पहले घर में चलता तेरी घर में चलना हमसे पूरा क्या करे बता दे ठीक ना। तो तू दुआरे पर झाड़ लगली। अच्छा ये बतावा मेहरारू के हमार उल्टा सीधा ख्याल आवता कि हमर मर्द इतना बेर कबो कतही रहेला ना, कहाँ बाटे का भइल पैदल आवे के बा होता ना दूर ले रउए बताई त चिंता होखी कि ना होखी। चिंता के ओइसा के अथु कर लो का मरही लगलु ह तो बताई तो रउए के कब सुधारम ना हम अपना में देखी गलती करत रहो माई बन जाइब हम ठीक ना। माई नहीं की तेकर मतलब ई ना कि जोन मन करता रउए छूटा चरे। अरे ठेकेदार कोई तो ऐसा नहीं चले के बारे कि अपना मन से चले के बा कुछ कही 6 बजे ले रउए घरे आ जाए के बा ठीक ना। एगो बात याद रखी अना तम चल जब नहीं हर पानी सानी देने के आके पहले तू करत ले चली।